सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आली बात केवूं राजा साहब री, और राजा साहब किकर घोड़ो खरीदे, और राजा साहब तो इत्ता घोड़ा में नी हमजे जित्तो एक मंत्री हमजे। तो वो मंत्री एक धोळो घोड़ो दिरावे इत्तो बढ़िया 1.25 लाख रो, तो घोड़ा रे माथे सवार है राजा साहब जावे, जावे जन राजा साहब केवे रे के घोड़ो कितो दौड़ सके। तो घोड़ो दौड़नो हरू हुयो तो राजा साहब किकर तो घोड़ा रे माथू नीचा पड़े और किकर पाछा घोड़ा माथे चढ़े, काई बात बणे। बहुत बढ़िया ज्ञान री बात है। हमें मैं बात हरू करूं। तो बू एक शहर हो, एक शहर हो बू, उठे राजा साहब रेवे। तो राजा साहब बू केड़ा स्वभाव रा? हाँ। ए देख धर्मात्मी। ओहो, धर्मात्मा। धर्मात्मा नर्मल स्वभाव रा। हाँ। तो बू राजा साहब ए रेवे देख्या वे तो सबां ने हेज राखे, प्रेम राखे। ओहो। संतरी, मंत्री। तो राजा कदी नी के किन ऊंचो मन लड़े को। नी। तो बू आगे खेत बावता नी। बावता। जन हासल लेवता राजा। हाँ, हासल लेवता। हासल लेवता, जन बे राजा काई निर्मल स्वभाव रा, तो इत्ती हासल नी लेवता, कम, हाँ। कम हासल लेवता। लेवता। कोई कोई राजा बू हल्ली लेवता नी, तो वो हल्लो भरे नी पड़े। कोनी पड़े भरे। मायना मुजब लेवा तो भगवान अपन खरे न बरगत है। खरे न बरगत। तो बू बे राजा साहब देख्या वे तो एड़ी परजा ने राखे। हाँ। सबां ने किनी दुख देणो चावे को नी। तो एक राजा साहब रे मंत्री बू देख्या वे तो कोई दिल मायला, दिल ज्यूं। हाँ, सर। इतो हेज प्रेम राखे बाणू। ओहो, एक दिल। एक दिल रेवे, दोनों ही एक जीव रेवे। हाँ। भेळा ही तो खावे, खावे। भेळा ही रेवे। रेवे। एन बू आतना रात बासो मेलां में। लेवे भेळा ही। भेळा नी लेवे, आतना राजा साहब मेलां में लेवे रात बासो, हाँ। ने नित रोज बिन भेळा ही मंत्री रेवे। रेवे है। तो एक दिन राजा साहब विचार करियो रे के घरां घोड़ा तो घणा ही है। हाँ। एक घोड़ो खरीदां बढ़िया के। खरीदां। हैं के बढ़िया खरीदार घोड़ा रो करां। हाँ सा। पण आपां इत्ता हमजां को। कोनी हमजां। म्हारो मंत्री है वो इत्तो हमजणो है। हो, हो। बिने मंत्री ने बुलावां, हाँ। एने घोड़ो खरीदां के। खरीदां। बे मन में विचार करे, बू बैठा बैठा राजा साहब, हाँ। मंत्री ने बुलाय लियो। कियो मंत्री साहब, मंत्री साहब कियो काई राजन? हाँ। के मने एक घोड़ो दिरावो के। दिरावो मोल। मोल मने बढ़िया घोड़ो दिरावो के। हाँ सा। तो राजा महाराजा रे बू कमियां कोनी रिपिया री। कोई कमी नहीं। तो घोड़ा तो बू हमें 9 लाख रा आवे ने, पहले ही 9 लाख रा आवता, आवता। 1.25 लाख रा ही आवता। हाँ। तो बू वो घोड़ो 1.25 लाख रुपया रो। वाह। कियो मने घोड़ो 1.25 लाख रो घोड़ो दिरा। दो। तो बू शहर में फिरिया ने एक घोड़ा रो बोपारी आयो। आयो है। उन कने घोड़ा घणा ही लियोड़ा। हाँ। पण एक नस्ल आलो घोड़ो धोळो। ओहो। ओ बढ़िया संवारेड़ो फूटरो देख्यो वे तो। धोळो सफेद। धोळो सफेद। हाँ सा। तो राजा साहब बोलिया कि ओ घोड़ो क्यों लेवां? हाँ। मंत्री जी हमें थे बताय। लेवो। तो राजा साहब लेवो जण म्हारे पसंद रो ओ घोड़ो। लेवो। है के ओ घोड़ो लेवो। हाँ। कियो भाई बोल काई मोल इनो? हाँ। के 1.25 लाख रुपयो। 1.25 लाख। तो राजा साहब नी तो भाई तोड़ करी, नी जोड़ करी। दे दिया। फट देणी राजा साहब 1.25 लाख रुपयो दे। गिण लिया। गिण गिणा बून घोड़ा ने घर लेन आय। आएगा है। घोड़ा ने बढ़िया चरावे, दाल देवे। हाँ सा। बिनी देखभाल करे ने एक दिन कियो रे खाली ने बांधणो काई है। हाँ। राजा साहब कियो इनमा सवार तो हूँ। है वो। घोड़ा ने दौड़ाणू। हाँ। देखूं कितो काई घोड़ो दौड़ाकड़ो है। दौड़े। हमें वो राजा साहब आपरे बढ़िया जीण कसी है ने बढ़िया विने संवारियो करियो। ओ, पिलाण मांडियो। एन माथे। हाँ, बेटा। कियो माथे बैठूं। हाँ सा। एन हमें घुमाई करने। हालो। जाऊं। हमें बू वे राजा साहब एक दो संतरी मंत्री हाथे। हाथे है। एन राजा साहब ले घोड़ो, एन रवाने। एक है। तो बू राजा रे संतरिया मंत्रिया कन घोड़ा घर रा हा। घर रा हा। राजा साहब रा। हाँ। वो घोड़ो मोल लियाड़ को। ओहो। जो राजा साहब इन दौड़ाणी तो वो तो घोड़ो दौड़िए गयो, दौड़िए गयो। ओहो। एन बारे दूजोड़ा रा घोड़ा जो बे पाछा लेन गिरे। हो गया। बे कियो हमें राजा साहब कठे घुमाई करने जाई। हाँ, अपन लादे कोनी। अपन लादे कोई। तो वो घोड़ो जको दौड़े तो वो ही दौड़े। दौड़े। राजा साहब ने ठा कोनी के इतो फुल दौड़े। दौड़े। घोड़ो दौड़तो, दौड़तो, नाचतो, कूदतो दौड़ियो, राजा साहब हेठा पड़ गया है। तो राजा साहब लंबी रूट में कदी जाता कोनी बू। हाँ। कि राजा साहब जाणियो घोड़ो कायो है जी। हाँ। एन मोरी ने खांचा उबो रे। जाई। वो तो उबो रियो कोनी। हाँ। वो दौड़नी, दौड़नी करी। करी है। राजा साहब हेठा पड़ गया। नीचा पड़िया बू राजा साहब कियो रे 1.25 लाख रुपया पाणी में पड़ गया है। ओ तो यूं घोड़ो दौड़ करे। हाँ। एन ओ तो मने पटक दियो। तो बू वो घोड़ो ही ऊबो रे। घोड़ो हमजणो घोड़ो बू। हाँ। वो घोड़ो ऊबो, राजा साहब हाडका झरकीजगा। हाँ, हाँ। एने राजा साहब बोला बोला मोळा मोळा बैठा। बैठा है। मन में विचार करियो रे, तिरा मरां न करां काई? काई करां? घोड़ा रे खने जावां दकान टोपावां। हाँ। घोड़ा रे माथे हाथ फेरां। फेरां। तो वो जिनावर ही हमजे। हमजे, मिनख को बता। मिनख को बता हमजे। हाँ। तो वो घोड़ो मन में विचार करे रे, राजा साहब ने मैं तो के दौड़ियो। हाँ। एन राजा साहब पड़ गया है। हमें बू बो खने जा राजा साहब, हाँ, एने बुचकारियो न हाथ फेरियो न टोपायो न। हाँ, हाँ। पग पकड़न ऊबो हे। राजा साहब ऊबा हिया। हाँ। एन बू टोपावता टोपावता माथे चढ़ गया, पाछा असवार हेगा। असवार हेगा। हाँ। असवार हे न हमें बू घोड़ा ने कियो, हमें नी खांचा मोरी, ना दौड़ाणा। हाँ, हाँ। होळ छो बेतो। हमें भाई बे राजा साहब ने लागी तिर बू। तिर लागी हकेड़ी। कियो नेड़ो नेड़ो कोई दिखे तो पाणी पियावां की। ढाणी दिखे तो, कोई गांव दिखे तो। हाँ। तो बे आप राज्य में जा, राजा कोई आगा थोड़ी गेड़ा बू। कोनी। हमें बू यूं देखता देखता एक बाघ निंगे आयो। आयो है। ओ बढ़िया बाघ निंगे आयो, न कियो रे अठे हालां कोई मानखा दे। बस। अठे कोई कोई है। हाँ। बठे बू बढ़िया कुटिया बनाईड़ी। हाँ। एन संत महात्मा। विराज्या है। विराज्या न बू पुगोड़ा पुरुष। हाँ, हाँ। संत महात्मा देख्या वे तो। आगे चार पांच रेवे बू, आगे देख्या वे तो संत महात्मा रे चेला। हाँ, चेला आगे रेवे। आगे चेला रेवे न संत महात्मा बठे रेवे। तो बे राजा साहब उठे जाता रिया है। तो राजा साहब यूं नी कियो भाई मैं राजा साहब हूँ। कोनी कियो। संत महात्मा कने गया न कियो, संत महात्मा बैठा प्रणाम करिया। हाँ। एन कियो मने तिर लगी है। है के मने तिर लगी। हाँ। राजा साहब भूखा न्यारा, तिरा न्यारा। न्यारा। तो बू वे राजा साहब काई कियो? हाँ। के भाई जाओ चेला। हाँ। कियो काई? हाँ। के जान थे यूं करो, एक फल तोड़ रस काढ़ लेन आई जाओ। देखो राजा साहब ने पावां। पावां। तो बू बाने संत पुगोड़ा पुरुष बाने ध्यान पड़गो के राजा है। हाँ। ए केवे कोनी आपां ने। केवे कोनी। बू बे तो आपरे संत ले, बे संत बे आगे रियड़ा न चेला। हाँ। बे चेला एक गिलास स्टील री ले। ओहो। सीधा बू आंबा रे पेड़ कन जाता रिया है। आंबा रो बू तोड़ बढ़िया आंबो मोटो। हाँ। पींच न गिलास भर लेन आएगा। लान कियो लो राजन। पियो। तो राजा देख के बैठ बैठा। हाँ सा। कियो रे आंबा रो पेड़ है न आंबो तोड़ लाया है। एन गिलास भरन रसो लाया है। लाया। बो पियो नी तो हवादिष्ट लागो बू राजा साहब रे। हाँ। तो राजा साहब रो मन बदलियो रे भला भगवान। ओ बाघ है जको तो हगळो अपणे हकदार है। है कि आपां ईं हकदार हां। हकदार। आपां यूं करां, हाँ सा। सुबह जावां घरे, हाँ। एने संतरी मंत्री ने मेल, हाँ। हलमलो करां, हाँ सा। एने अठूं छड़ाई देवां। के छुड़ाई देवां ने। हाँ। संत महात्मा ने चेला चांटी ने हेंगा ने अठूं काढ़। ओहो, काढ़ देवां। काढ़ देवां। हाँ सा। तो वो बे एक गिलास सूं राजन धाप। तो रात बस उठे विश्राम लियो। हाँ। राजा साहब। लियो है। संत महात्मा कने। हाँ सा। तो उठे वो विश्राम लियो और सुबह कियो भाई मने भळे तिर लाग लागी है। बिन आंबा भूख ही मिटगी, तिर ही मिटगी। मिटगी। सुबह दिन उगो न कियो मने भळे तिर लाग। जी। मने पाणी पाई दो न पछे मैं रवाने जाऊं। हागे ही गिलास लेगो। हाँ सा। वो चेलो। हाँ। बे कह्यो संत महात्मा जाओ रे भाई, भळे जूस लियो राजा ने पाए। पाई दो। जावे बू न बा गिलास पींच, वो हगे आंबो तोड़। हाँ। एन बिन हगे बरस तू तोड़, वो आंबो पींचे। पींचे है। तो बू टिपको ही रस आवे को। कोनी। खाटा खाटा दो तीन टिपका पड़िया माई। पड़िया। हमें बू वो पाछो होयो चेलो। हाँ। तीन चार आंबा ले निचोया तो ही रस नीरे को। नी, नीरे। आन कियो के गुरुजी, गुरुजी कियो काई भाई चेला? अच्छा। के मैं तो पींच पींच आंबा खायो हेगो। ओहो, खायो हेगो। इमें तो रस आवे को। नी। ए चार पांच टिपका है तो कोई खाटो मुंडो कर सके तो कर सके। कर सके। ए राजा साहब ने मारे लावणो हारे कोनी। कोनी हारे। तो बे राजा मन में विचार करियो रे भला भगवान, आ काई बात? आ काई बात हुई है? आ केड़ी बात है? हाँ। तो वो राजा साहब मन में विचार करे के रे भला भगवान, काले आपां आया जणा। ओहो। इतो रस नीरियो। पायो। आपां ने पायो। हाँ सा। एने तिर ही मिटगी। मिटगी, भूख ही मिटगी। भूख ही मिट गई। आ बात काई है? काई है? है के मन में विचार करे राजा के बन भांगे न घड़े। घड़े है। कियो रे काई बात है, काई बात नी है। है। तो कियो पूगोड़ा पुरुष है, संत महात्मा है। है सा। अने पूछां। पूछां। है के अने पूछां के भाई बात कांई है। हाँ। तो बू बे राजा साहब हाथ जोड़। हाँ सा। संत महात्मा रे पगां पड़ गया। कियो हे संत महात्मा, आप पूगोड़ा पुरुष हो। पुरुष हो। म्हारी गलती है। हेगी। जे मैं गलती करी हूँ नी तो माफ कर देजो। है के गलती करी हो तो मैं माफ कर दीजो। हाँ। तो कियो बोलो राजन, केरी गलती करी? तो मैं गलती यूं करी, मैं आन अठे थाणे कने राते विश्राम करियो नी। करियो। जण ओ बाघ म्हारे आंख्यां में चढ़ गयो, मीट बेगी। म्हारे मीट बेगी इण बाघ माथे। ओहो। है के इण बाघ माथे मीट बेगी। जी। क्यों भाई? हाँ। के क्यों कांई, हमें थे आंख्यां मीचो न कोई देखो दखण कांई ठा पड़े थाने। पड़े है। तो कियो के रस नी नीरियो भाई, इण बाग रे मांयने आंबो लान दियो। हाँ। एन तीन चार आंबा पींच्या तो एक थोड़ो टिपको ही पड़ियो को। नी पड़ियो, एक बूंद ही। तो थे वे जेड़ी बात मने बताओ के। बताओ। तो वो संत महात्मा पूगोड़ा पुरुष हा। हाँ। बे तपस्या करता। करता है। 12 साल तक तपस्या करता, जणा बू बाने भगवान मिलता। मिलता। जणा बू बे आंख्यां मीच न कांई कियो? हाँ सा। पल लगाई। पल लगाई। हमें जको बू कैमरा ने हेमरा ने कई लागोड़ा थाने ठा ईज है, फोन वगैरह हैंग सब। हाँ, दिसे हामी। हामी दिसे आगो 100 कोसां माथूं बात कर लां, देख लां। हाँ सा। तो बू बे पल लगा न बैठा, संत महात्मा री दृष्टि गिवी सीधी राजा माथे। हाँ। संत महात्मा कियो रे, राजा साहब रो मन पळगळ। ओहो। राजा साहब मन में विचार करियो के संत महात्मा ने काढ दां। आपां ओ बाग रो कब्जो करे। लेवां। है के संत महात्मा ने काढ लो। हाँ। एन आपां हक बण जावां इनो। बण जावां। पूरा बाग रो, हाँ, हकदार आपां रे जावां। हाँ। एन राजा रो मन बदळ गयो है। तो राजा साहब बैठा खने बे संत महात्मा पल खोल। हाँ सा। एन कियो राजन, राजन कियो कांई? हाँ। महाराज। हाँ सा। के केऊं जण एक बात हाची कह दूं। हाची कह दूं। तो कियो केवो। कह दो। थाने उपजे जेड़ी के। दो। के उपजे जेड़ी जण केऊं। हाँ। जण तो म्हारो मन केवे। हाँ सा। के एक 18 राज्य है, हाँ, राजा। हाँ। बारे राजा रो मन बदळ गयो है। वो राजा केवे के संत महात्मा ने चेला चांटी ने अठूं काढ देवां। सुबह दिन उगी, ओहो। जणा संतरी मंत्री मेलां, हाँ। जको हैंग बाग रे घेरो लगाय देई। जो अठूं काढ देवां ने इने आपां फल फ्रूट खावां। ओहो। एन आपां होरा रेवां के। आपां हस्तु कर देवां। आपां हस्तु करे देवां। बिने राजा रो मन बदळ गयो है। एन संत महात्मा रे पगां पड़िया राजा साहब। पड़िया। कियो वास्ता रे मांय म्हारो मन बदलियो। बदलियो से। थे पूगोड़ा पुरुष हो, म्हारे वास्ते भगवान बरोबर हो। हाँ। आ झूठी बात है को। कोनी, हाव हाची बात है। हाव हाची बात है। हाँ सा। मैं राते हूतो इने कोई जने वो, ओहो, नींद रे मांयने हैंग रात है। हाँ, क्या भवे। ए तो म्हारे तो पेड़ पौधा भोवे आंख्यां रे आडा। हो, हो। एन हैंग रात या ढूंढूं, ओ रूंकड़ो म्हारो, ओ रूंकड़ो म्हारो। म्हारो। इता फल फ्रूट लागोड़ा। लागोड़ा। तो कियो संत महात्मा थे कणाक ने पालिया, कणाक मोटा करिया। करिया हो। तो संत महात्मा कियो म्हारा चेला चांटी है, पाणी पावे। घणी है। ए नित रोज बेरो खने है जको हींच, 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 हींच पाणी। पावे। छोटा टाबर ने आपां मोटो करां ज्यूं, हाँ, मैं रूंकड़ा ने मोटा करिया। मोटा करिया, हाँ। मोटा करिया। हमें राजा साहब थारे कांई जचे? तो कियो गुरुजी, ओ बाग थे। थे हांभो के, ओ बाग म्हारे लेणो को। कोनी। भले कणी आवां, हाँ, तो एड़ी मान मनवार करे। देजो। देजो, पण म्हारे तो आंबो चाहिजे, कोई आंबली। चाहिजे। थे जाणो, थारा चेला चांटी जाणे। तो बू बाने पूगोड़ा पुरुष बाने ठा पड़ती। ठा पड़ती, हुगन आवता। हुगन आवता। हाँ, बे दृष्टि में देख न के देता। तो बू हमें बे राजा साहब चढ़ घोड़े, ओहो, एन पाछा आवे। आवे है। धके राणियां बाट जोवे रे भला भगवान, राते राजा साहब कठीने गया, आंधी में उडगा, डवेरा में उडगा, हाँ, कोई गमगा केन गया कोनी। तो बू आगे फोन वोन हा कोनी। कोनी। पुराने टेम में कांई हा? की कोनी हा। पगा पाळा जावता। हाँ सा। पगा पाळा ही पाछा आवता। आवता। बारे कन जको घोड़ो। घोड़ो। केन जाता जण ठा ही रहती। रहती। बिना कह्यां जावे जण घर हो चीज। करे। हमें बू हगळी प्रजा दुखी हुई ने राणियां दुखी हुई ने कियो रे राजा साहब काले जाता कठे ही गया के? नगरी दुखी हुई। पूरी नगरी दुखी है। राजा साहब रो पळको पड़ियो बू, बतूं बता दौड़े संतरी, मंत्री, हाळी, बाळदी, दासियां, दासी। ओहो। हेंग कियो जान दौड़, राणी सा राजा साहब आयगा, राणी सा राजा साहब आयगा। अच्छा। राणियां आन पगां पड़ी हातूं ही, कियो ए पतिव्रता आप हिद गया? गया हो। हैं तो हिद गया, केन तो जावो। जावो। नवो घोड़ो खरीदियो। हाँ। इत्ता घोड़ा खरीदियो तो कदी रात रिया कोनी। एन ओ नवो धोळो घोड़ा रे माथे सवार रिया आप। गया। गया हिदा? हो, हो, जी बताओ। जण बू राजा साहब मांड सब बात बताई। बताई है। कियो राणी, केऊं जण तो बात हाव हाची। हाची है। वास्तव में पुगोड़ा पुरुष है के? हाँ, हाँ। है के पुगोड़ा पुरुष है, हाँ। संत महात्मा है। ओहो, ठा पड़े। ठा पड़े बाने सब, अठूं दिष्टी देवे जो हेंग बे खबर के देवे। है के इत्ता पुगोड़ा पुरुष के? हाँ, इत्ता पुगोड़ा पुरुष है। अच्छा। जण बात बताई के भाई मैं घोड़ा मां सवार हेन गियो, घोड़ो दौड़ाणियो, मैं हेटो पड़गो, पड़गो। मैं तिरो हे गो। तो मैं जान बाग में पहुंच गयो। उठे संत महात्मा चेला चांटी घणे रेवे। हाँ, घणे रेवे। बे दरखतां ने पाणी पावे, पेड़ पौधा मोटा करे। करे से। एन मने जावता एक आंबा री गिलास भरन पाय दीवी आमरस री। आमरस री। हाँ से। मैं तो भूखो ही भूख मिट गई। हाँ, तीर मिट गई। तीर मारी मिटे। गई। तो मैं रात रियो। हाँ से। एन हेंग रात नींद कुण लेवे? लेवे। मैं तो बे बड़ला ही बड़ला हेरूं हगळा। माने दिसे पेड़ रा पेड़। पेड़ रा पेड़ दिसे, कणा दिन उगे। कणा धणी बणा। कणा धणी बणा, हाँ। कणा अठूं चेला चांटी ने काढा। काढा। हाँ। तो राणी सा, मारे तो मन में बा ही। डाढ में काळो होगो। मारे डाढ में काळो होयो। ओहो। सुबह तीर लागी, भूख लागी। हाँ। संत महात्मा कियो, जाओ रे भाई, हगई गिलास लेन भर लो। राजा साहब रे गिलास भरन लेन आ जाओ। तो एक रस रो बूंदो ही नी रे कोई। बूंद नी पड़ी। बूंद ही नी पड़े, एक दो खाटो बूटे बूंद पड़ी तो बा मैं केने पीऊं? हाँ। मैं मन में विचार करियो, रे राम जी, बात काई हुई? बात काई है? हगई तो आंबो, हाँ, हगई गिलास, गिलास। हगई चेला, हगई पेड़। हगई पेड़। हाँ सा। आ काई बात हुई? जण मैं संत महात्मा ने पूछ्यो। पूछ्यो। जण संत महात्मा पल लगा, हाँ सा। सब मन बात बताई। दीवी। जण कियो भाई थे जाणो थारो भाग जाणे। जण बे राणियां कियो अठे लेन आओ गुरुजी ने। ओहो। हैं के अठे लाओ, 7 दिन तई जिमावां। वाह। आशीर्वाद लेवां। हाँ सा। एन बे तो पुगोड़ा पुरुष। ओहो। तो बू संतरी मंत्री रथ ले गया। एन उठे आप हाथे हाँ। जान संत महात्मा ने, हाँ। चेला ने, हाँ। लान 7 दिन राख्या बू। राख्या। 7 दिन जिमा, दांत घसई रा पया दिखणा दिया। हाँ। हातां नी बू बढ़िया ये देखी वे, तो 7 दिन री सोला ओढ़ाई इत्ती बढ़िया। हाँ। चेला चांटे नी बढ़िया दीवी। दीवी। एन बू बढ़िया बधावणा करिया पाछा, मंगल गाया। हाँ। एन ढोला और धमके पाछी। पुगाया। पुगान आया पाछा रथ में बाण। हाँ। तो बू राजा साहब इत्तो मान सम्मान करियो। करियो। एक इत्ती गलती करी, मन बदलाई दियो नी। ओहो। जिन बदलणा मांयने पाछो रस हाथ आयो कोई नी। तो बू इत्ता राजा साहब देख्या वे तो हमजणा, हाँ। खाया पिया थाट करिया। तो बू अठे मारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इण चैनल में तो आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।